मुल्तान शरीफ जो हिकिड़ो सैयद आहे, नौजवान आहे, हुनजो माउ पीउ गुज़ारे विया, यतीम थी वियो, हुनजो ॿियो सार संभार वारो कोन्हे। हुनखे दिलि में ख़्यालु पैदा थो, न अबो आहे, न अम्मा आहे, न चाचो आहे, न मामो आहे, हिते मुंहिंजी केरु सार संभार कोन थो लहे। मां छो न पैदल हाजनि जे काफ़िले में मदीने जो सफ़र कयां। मदीने हलियो, अल्लाह सी तूं असांखे मदीनो ॾेखारे। मुंहिंजा सोना जेको हिकिड़ो दफ़ो मदीनो ॾिसी ईंदो आहे त पोइ चवंदा न ख़बर ताईं कंदी वई अबाणा अबाणा। हेकर जंहिं मदीनो ॾिठो त उन खे सदाई मदीनो यादि हूंदो आहे। हिकिड़े शाइर मुनारा ॾिठा, सादिल की न टिके, जंहिं हेकर मदीने जा मिनारा ॾिठा हूंदा न, वरी बि चवंदो त घर विकिणा, हर शइ विकिणा, समर साथी गॾु करे वरी मदीने वञा। तो सॼे जहान खां वधीक मिठो मदीनो शरीफ़ आहे। मुंहिंजे हबीब जो मुल्क सभिनि खां प्यारो आहे। मुंहिंजा दोस्त वरी जिथे मुंहिंजो दिल पर रहे थो, हबीब करीम जो आस्थानो आहे, उहो शहर सभिनी खां भलो आहे। उन सैयद सगोरे यतीम वीचारे मदीने जो सफ़र कयो। मदीने शरीफ़ में जो पहुतो त उते मिस्कीन ग़रीबी हाल में हिकिड़े अरब सगोरे खे चयो त मां मिस्कीन आहियां, मूंखे नौकरी ॾे त मां तुंहिंजी नौकरी बि ॾियां, तो वटि पंहिंजे घर में बि रहां। हुनखे चई तूं केरु आहे? अन हाशिमी। असांजे हिन मुल्क में पाण सैयद चयोसीं माना आले रसूल, लेकिन अरब सैयद कोन चवंदा आहिनि। उते सैयद सैयद सभिनी खे चयो, तोखे या सैयद ई कहिड़ो हाल हुआ, तोखे मूंखे सभिनी खे सैयद। सैयद माना साईं, सिंध में सैयद माना अरबैत, लेकिन अरब जी ॿोली में सैयद माना साईं। उते आले रसूल खे चवंदा आहिनि हाशिमी। छा चवंदा आहिनि? हाशिमी। हाशिमी हज़रत हाशिम जी औलाद। उनजो मां हाशिमी आहियां। उनखे रहणी चई हाणे तोखे घर में खा पी, हे तुंहिंजो घर, ये तुंहिंजी मुंहिंजी जॻह घर वारी आहे, असां तुंहिंजी माउ आहे, ऐं तुंहिंजो बाबे जी जॻह ते आहियां। नंढड़ी हुनजी न्याणी उहा पापड़ा ॾींदी हुई, उहा बि हू चारो हुनखे संभालींदो हो, खेॾाईंदो हो। कुदरत मुंहिंजे ख़ुदा जी उन हलाली थी कमायो। छोकिरी जंहिंमहिल जवान थी तंहिंमहिल उन अरब सगोरे चयसि बाबा हाणे तूं मूं वटि हलाली थी रहियो आहे ऐं जवान मुंहिंजी न्याणी हाणे बालक थी आहे, तोखां वधीक मुंहिंजे ख़्याल में सुठो माण्हू कोन्हे जे तूं चवीं त आउं तोखे निकाह कराईंदा। उन चयोसीं निकाह त शरीयत में जाइज़ आहे ऐं मूंखे मनो बि कान्हे ऐं कंदुसि बि, पर मुंहिंजो कॾहिं न कॾहिं वरी वतन इरादो थी वियो पंहिंजे ॻोठ त पोइ आउं हलियो वेंदुसि, पोइ ज़ाल कोन छॾींदुसि या बि वठियो वेंदुसि। मतां सुभाणे पनो करी त न इहा हिते रहंदी त पोइ मां पढ़ण जाई न। हुन चयो त न, बसि तुंहिंजी ज़ाल आहे, तूं ॼाण, तुंहिंजो कमु ॼाणे न, रुॻो तूं न सभु घरवारी खां बि पुछ, छोकिरी खां बि पुछ। जेकॾहिं मुंहिंजे रिश्ते में आई त पोइ मूंसां हुनखे हलणो पवंदो। हुन सॼी सेटिंग करे माउ बि राज़ी थी, छोकिरी बि राज़ी थी, पीउ बि राज़ी थियो, निकाह थी। 12 महीना रहिया। 12 महीने ताईं हुनखे औलाद कान थी। 12 महीने खां बाद में हुनखे पंहिंजे वतन जी सिक थी। जंहिंमहिल रवानो थियो मदीने शरीफ़ मां, ज़ाल बि हिन सां गॾु तयारु थी रवानी थी, तंहिंमहिल हुन अरब सगोरे चयो बागाल ॿुध, न्याणीअ खे दाज ॾिबो आहे, आउं मिस्कीन आहियां, तूं मूं वटि 12-20 साल ख़िदमत कई आहे, मुंहिंजे हाल खां तूं वाक़ुफ़ आहे। का शइ मूं वटि कान्हे, न सोना, न चांदी आहे, न कपिड़ो, न रेशम, न छा पंहिंजी न्याणी खे ॾियां, ऐं ॿियो कुझु कोन थो ॾेई सघां, पर मां फलाणे असहाबीअ जी औलाद आहियां जंहिंखे नबी करीम वुज़ू जे दौरान पंहिंजो वार मुबारक अता फरमायो हो। उहो वार नसलनि बाद नसलनि मां वटि अमानत आहे। मुंहिंजी दिलि थी चवे त मां इहो वार मुबारक रसूलुल्लाह जो पंहिंजी न्याणीअ खे ॾाज में ॾेई छॾियो। जो भाग थियो हुनजो, इन ॾाज तो जहान जा ॾाज क़ुर्बान कजनि। मुंहिंजा दोस्त वरी पंहिंजी न्याणीअ खे वार मुबारक ॾिनो। वार मुबारक भेड़े पंहिंजे मुल्क ॾे मुल्तान शरीफ़ में अची पहुचा। 60 साल जी कुरानी माई थी वई।
हू मुंहिंजा दोस्त वज़ीरो 80-85 साल जो थियो, औलाद ॿिन्ही खे कान थी, अॻ में मुड़ुस गुज़ारे वियो, उन खां बाद उहा कुरारी हुई, माण्हू खे ज़ियारतूं कराईंदी हुई, माण्हू ज़ियारत करण ईंदा हुआ। जब आख़िरी टाइम थियो आहे माईअ जे विसाल जो, हफ़्तो ॾेढ थियो आहे, राति जो सुती पई आहे, ख्वाब पई रहे ॿिन्ही जवाननि जे सरदार जो उनखे दीदार थियो आहे। नबी करीम अलैहिस्सलाम फरमाइनि पिया कुरारी तोखे औलाद कान्हे, पर मुंहिंजो वार मुबारक तो वटि अमानत आहे। अचे हाओ साईं, पर तूं मरी वेंदीअ त तुंहिंजे वार ते माण्हू विढ़ंदा, हाणे ईअं कर त तो वटि हिन शक्ल वारो माण्हू ईंदो। महबूबन इशारो कयो त शक्ल हिन जे साम्हूं अची वई, इन्ही मुहांदे वारो शख़्स अचई, साईं किबला किथां जो हूंदो? जे सिंध जो हूंदो, रोहड़ीअ जो हूंदो। नालो हुनजो फलाणो हूंदो। सूरत या तोखे मां ॾेखारे थो छॾियां, इहा मुंहिंजी अमानत हुनखे ॾिजाई, तुंहिंजे मौत खां तो वटि अॻु में ईंदो। माई इंतज़ार में आहे, 2 ॾिहाड़ा 3 ॾिहाड़ा 4 ॾिहाड़ा गुज़रिया, रुगो माईअ खे दीदार कोन थियो, उन काज़ीअ जो बि भाग भलो थियो, हुनखे रोड़ी में दीदार थियो, अमानत खणी आहे। ही हितां पंहिंजा काफ़िला करे हुते पहुतो, दरवाज़ो खड़काई, माई पुछो केरु, नालो ॿुधाई, ॿाहिरि निकिरी आई, सूरत सुञातई त उहो ई आहे जेका सूरत मूंखे सरदार ॾेखारी हुई। जे तुंहिंजी अमानत मूं वटि अची आहे, मुंहिंजे हवाले कर। माई हुनखे मानी खाराए, इनाम इकराम जेके हुआ उहो वार मुबारक नहीं, जेको रोहड़ी मुबारक में अॼु बि मौजूदु आहे। असां सिंध वारनि जे मथां अलाह जी भलाई आहे, जंहिंजो पाण कॾहिं कॾहिं दीदार बि कंदा आहियूं। सभई जो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। दोस्त वदीदोल सहाबीअ खे हबीब करीम वार मुबारक ॾिनो आहे, उन सहाबी उन वार मुबारक खे खुशबू लॻाई आहे, कपिड़े में वेड़े सेड़े हुन पंहिंजे घर में मथे झाड़े में रखियो आहे। राति जो सुतो पियो आहे, निंड हुनखे अची वई, ओचितो कमर आधी राति जो हुनजी अखि खुली, अञा जो निहारे त हिनजो सॼो घर नूर सां भरपूर लॻो पियो आहे। जाॾे काॾे नूर आहे, सॼो अंगण नूर आहे, कमरो नूर आहे, घर नूर आहे, पर हुनखे क़ुरान करीम जी तिलावत जो आवाज़ ॿुधण में पियो अचे। जंहिं महिल हिन जी अखि खुली ऐं हिन नूर जी तजल्ली ऐं लाटूं ॾिठियूं त आहिस्ता आहिस्ते नूर जी तजल्ली मथे आसमाननि ते गुम थी वई ऐं क़ुरान करीम जो आवाज़ बंदि थी वियो। कुझु देरि खां पोइ हिनखे निंड आई, वरी साॻी हालत थी। इहे राति जो 4-5 दफ़ा हिन ॾिठो, हमरा उथी वेही रहियो आहे, छा ॻाल्हि आहे? सम्झ में ॻाल्हि कान पई अचेसि। फजर जी नमाज़ मुंहिंजे हबीब जे पुछां अची पढ़ियई, नबी करीम खां सुवाल करण जे लाइ त छा मामिलो आहे? हिनखे इहा ॻाल्हि ई विसरी वई हुजे। हबीबन करीमन फजर जी नमाज़ पढ़ाए मुंहुं ॻाल्हाए वेठा। हिन अर्ज़ को या रसूल अल्लाह, ही हाल आहे। राति मूं पंहिंजे घर में ही रंग ॾिठो आहे, सॼो घर मुंहिंजो नूर, सॼे घर में रोशनी, जाॻो त क़ुरान जो आवाज़। चंद मिंटनि खां पोइ नूर मथे हलियो पियो वञे, वरी आवाज़ बि क़ुरान करीम जो ख़तम थी पियो वञे। पाण खिली ॾिनऊं, हे ख़बर तुंहिंजे घर में का नई शइ आहे? किबला का शइ नई कान्हे का। पाण खिली फरमायूं था, ओ मुंहिंजा प्यारा साहबी, तुंहिंजे घर में कालो को मुंहिंजो वार मुबारक जो हुयो, ए अल्लाह जा मलाइका उन ते क़ुरान पढ़ी रहिया ऐं उन जे दीदार ऐं ज़ियारत जे लाइ आया। मुंहिंजा हबीब तो था कुर्बान वञा। महबूबन जो जंहिंजे घर में वार हुजे उते मलाइका नुज़ूल फरमाइनि, उते अल्लाह जे नूर जी तजल्ली जो नुज़ूल थिए, उते अल्लाह पाक जे फज़लो करम सां उन सहाबी खे उहे फ्यूज़ हुई बरक़ात ज़ाहिरी तौर नज़र अचनि। छा आउं तव्हां खां पुछां थो, तव्हांजो ईमान छा थो ॿुधाए? छा नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम असां जहिड़ा हा? खुली छो था ॻाल्हायो? खुली ॻाल्हायो, हिकिड़े पासे जो खुली ॻाल्हायो। छा तुंहिंजे वारनि ते, तुंहिंजे मथां बि कॾहिं मलाइकनि जो मुंहिंजा दोस्त दी नुज़ूल थियो आहे? छा कॾहिं तुंहिंजे वारनि सां बि घर में रोशनी थींदी आहे? न। हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वार में ख़ुदा ताला नूर रखियो हो। मुंहिंजे महबूब करीम जा वार मुबारक बि मौजूज़ो हो।
मुझा सोना, मुझा भा, मुझा अजीज, मदीने शरीफ में हिकिड़ो सहाबी आहे, उन जे घर में नबी करीम अलैहिस्सलाम जहिड़ी उमरो फरमाइनि था। उमरे वारे टाइम ते नबी करीम अलैहिस्सलाम पंहिंजे मथे मुबारक खे साफ़ करायो हो ऐं महबूब करीम अलैहिस्सलाम उहे वार मुबारक पंहिंजे हथ में खणी असहाबनि खे विराए ॾिना। बुखारी शरीफ पढ़ो, मुस्लिम शरीफ पढ़ो, हदीस जा किताब पढ़ो, मौलवी आयो पढ़ायो था। ॾिसो महबूब करीम अलैहिस्सलाम ने वार मुबारक उमरे ते जेके लहराया उहे हबीब पंहिंजे सहाबनि में तक़सीम फरमाया। हिकिड़े असहाबी वार पंहिंजे घर में रखी छॾिया। जॾहिं बि मदीने पाक में को माण्हू बीमार थींदो हो उन ऐलान करे छॾियो, डॉक्टरनि ॾे न वञो, हकीमनि ॾे न वञो, मुझे घर अचो, मां तव्हांजी दवा कंदुसि। माण्हू मरीज़ ईंदा हुआ, को कैंसर जो मरीज़ आहे, को टीबी जो मरीज़ आहे, को बुखार जो मरीज़ आहे, को सिंध जो मरीज़ आहे, को कहिड़ो मरीज़ आहे त को कहिड़ो मरीज़ आहे। उहो साहबी सॻोरो जेके ॿ टे वार मुबारक नबी करीम जा उन वटि अमानत तौर हा, उहे प्याले में विझी पिसाए उहो पाणी उन बीमार खे पीआरींदा हुआ त बीमार चङो भलो थी पवंदो हो। उहे वार सालनि जा साल उन जे ख़ानदान में नस्लनि बाद नस्लनि रहंदा आया ऐं उहे सभई उन मां तबरुक हासिल कंदा हुआ। बीमारनि खे पाणी पिसाए ॾींदा हुआ ऐं उहे वार मुबारक वरी शीशी में रखी छॾींदा हुआ, वरी उन में पाणी विझी हलाए वरी कंहिं थांव में माण्हू खे पीआरींदा हुआ त ला इलाज मरीज़ जेके डॉक्टरनि वटां ला इलाज थी मोटी ईंदा हुआ, महबूब करीम अलैहिस्सलाम जे वारनि मुबारकनि जो मस थियल पाणी पीअंदा त उनखे शफ़ा थी वेंदी।